अरे बचनिया बोले अर्जुन से हरि, हाँ बचनिया बोले अर्जुन से हरि, जाके महावीर से पूछा कुल कहानिया, तो जाके महावीर से पूछा कुल कहानिया, बचनिया बोले अर्जुन से हरि। जा जाके हनुमान जी से पूछा काहे कि तोहरे लड़ाई में तोरे विजय ध्वजा पर रहलन और लंका के लड़ाई बड़े ईमानदारी से लड़ल रहलन, वह बता सकलन कि सबसे बड़ा बहादुर के हो। लेकिन बिरहा में तर्ज फिर लग गई।